राव जी हरीश स्टूडियो चैनल में आप सब श्रोता रो घणो घणो स्वागत है सा। आज आपने बहुत ही बढ़िया राजा जड़ भरत री बात सुणावां। ई बात रे माध्यम हूँ आपने काफी बातां रो अनुभव और काफी जनरल नॉलेज मिलेला। इने वास्ते आप सब रिक्वेस्ट है कि बात ने पूरी सुणजो और कमेंट कर पर जरूर बताजो। दोस्तों, शेयर ज्यादा हूँ ज्यादा करनी, जितनी ज्यादा शेयर करां, बित्ती बात ज्यादा लोगां तक पहुंचे और कहानी ने पूरी सुणनी जणा पूरो ज्ञान मिले। तो सा ईश्वरराम जी, कांई बात बणी है के सुणीजे। कि आज आपने इने हिसाब री बात सुणावां कि भाई जको संसार रे मायने जैन जको धर्म है। हाँ सा। जैन धर्म संसार रे मायने कठूं चालियो और किण व्यक्ति हूँ चालियो। किण व्यक्ति हूँ चालियो। और वारे आगे केड़ा केड़ा पुत्र हुया जको जैन धर्म चलायो जका रे, और वे संसार में कांई कांई कार्य करिया, और अपणो जको देश है नी, इना पुराणो नाम धरती रा सात भाग हा जका रा मायने सात दीप है। दीप है। सात दीप है जकने मायने अलग अलग कुश दीप, क्रोच दीप, मही दीप, सहिल दीप, प्लक्ष दीप, जम्बू दीप। हाँ सा। ते सात दीप है, सात दीपां रे मायने कांई है के राजा ऋषभ देव जी रो जम्बू दीप रे माथे राज हो। जका रो नाम कांई हो? ऋषभ देव। ऋषभ देव। ऋषभ देव जी नाम हो। ऋषभ देव जी रे कांई है के आपने को लड़का जका रे मायने नौ पुत्र तो एड़ा होया जको बे नवी सन्यासी बणिया। बणिया है। जका रो नाम पड़ियो नौ योगेश्वर। बे नौ योगेश्वर एड़ा तपसी बणिया जको राजा जनक ने ज्ञान दियो। दियो। राजा जनक हा नी? हाँ सा। यूं तो मिथिलापुरी रो जो भी राजा बणतो, उनो नाम जनक ही वेतो। जनक होतो। उनी राज री जको मिथिलापुरी री राज री कुर्सी माथे विराजतो, बिनो नाम जनक ही वेतो। जनक होतो। बाकी जनक एक हुयो को नी। पूरी मिथिला नगरी री राज कुर्सी रे माथे 72 जनक हुया। किता? 72 जनक। 72 राजा हुया, जड़ तक बारी पीढ़ी रे मायने नाम जनक ही लागतो। राजा कुण है के जनक? जनक। राजा कुण है के जनक? जनक। बाकी जनक तो बा कुर्सी रो नाम हो, ज्यूं दिल्ली री कुर्सी माथे बैठे कुण है के प्रधानमंत्री। प्रधानमंत्री। तो ज्यूं उण मिथिलापुरी रो राजा बणतो वो जनक बाजतो, बाकी बारा हगळा रा नाम अलग अलग हा। अलग अलग। उणे मायने किनी गुरु अष्टावक्र जी ज्ञान दियो, किनी ज्ञान याज्ञवल्क्य जी दियो, दियो। किए जनक ने ज्ञान नव योगेश्वर दियो। योगेश्वर दियो। ए नौ योगेश्वर जको बहुत ही महान तपस्वी हुया। हुया। आरे मायने ऋषभ देव जी रो जो बड़ो पुत्र हो ईश्वरराम जी, हाँ सा। जिनो नाम हो भरत। भरत। भरत नाम और भरत हूँ छोटा और आठ भाई और हा। हाँ सा। तो राजा भरत बहुत ही धार्मिक और बहुत ही अच्छी प्रकृति रा हा। प्रकृति का। बे मन में होचे भाई मोटो मैं हूँ जणा जम्बू दीप रो राज पूरा रो पिताजी मने दे दियो, पण मैं एकलो राज राखूं को नी। और नौ भाई है जको तो भरत जी हूँ छोटा हा जका बे नव योगेश्वर बणगा, माळा पहरने निकलगा। निकलगा। उणे बाद रे मायने आपणे को हेंगों मोटा भरत जी खुद हा। खुद हा। और नव योगेश्वर बाद रे मायने आठ भाई और हा जका ने कांई करियो के आपरे जम्बू दीप रा अलग अलग नव भाग करिया। नव भाग करिया। नव भाग करिया ईश्वरराम जी, जणा अपणे एक जम्बू दीप रे मायने नौ खंड बणिया। नौ खंड बणिया। नौ खंड बणिया जणा आपां कहां नी पृथ्वी कित्ती है कि भाई सात दीप नौ खंड। केवां कि नी केवां? केवां। के भाई धरती माथे सात दीप है और सात दीपां रे मायने नौ खंड है। खंड है। तो नौ खंडां रो विभाजन अलग अलग कुण करियो? राजा भरत। भरत। भरत नाम रा प्रसिद्ध तीन राजा हुया। किता? तीन राजा हुआ। तीन राजा भरत नाम रा प्रसिद्ध हुया, जका रो तीनां रो ही नाम भरत हो। भरत हो। तीन भरत किया किया हुया? एक तो भरत हुयो जो पुत्र हो राजा दुष्यंत रो, जकनी माँ ही शकुंतला। शकुंतला। और शकुंतला एक ऋषि री कन्या ही, जंगल रे मायने रहती। राजा एक दिन घूमने गयो। गयो। और घूमने वास्ते गयो राजा सरियाती, वटे मिलाप होगो बी शकुंतला रो। शकुंतला। और जंगल में एक ही बिना हाथे रात बिताई। बिताई। रात बिता राजा पाछो राजधानी में आर भूल ही गो के भले मारे कोई लुगाई है। है। बाद में वो लड़को 12 साल रो मोटो हुयो जणा बा ले परी न आई और राजा री हेलण दियोड़ी जको ई कनूं गमगी। गमगी। जणा राजा कियो, मैं अपणाऊं नहीं। काई ठा सूं टाबर किनूं ही ले नहीं, म्हारी लुगाइयां तो, म्हारी राणियां तो महल में बैठी है। महल में बैठी है। जणा बा शकुंतला कांई है के बहुत ही पतिव्रता ही सर राम जी, आकाश रे मांयनूं आकाशवाणी हुई। आकाशवाणी। के हे राजा भरत, आ बहुत ही पतिव्रता राणी है और वो लड़को जको ई थारो है। थारो है। और तू जंगल रे मायने हामी जाय और महात्मा कुटिया में नी और ई लड़की रे हाथे तू ब्याव करियो गंधर्व रीति ऊं फूलमाला पैरन। पैर। क्यों ब्याव करिया बिना तो राजा महाराजा कंवारी कन्या रे हाथ लगावता को नी। पहला नेम हो सृष्टि रो। हाँ, नेम। जद तक कंवारी वेती नी, जद तक वे पूरा मर्यादा में रहता। मर्यादा रहता। और जंगल रे मायने कयो लड़की के ब्याव करां। करां। जणा राजा कियो कांई रीति ऊं करां? जणा कांई करियो, फूलमाला बणाई दो और राजा पेराई दी लड़की सुकन्या ने और लड़की ही जको पेराई दी राजा ने। राजा ने। तो राजा सरियाती री तो बा लड़की ही। हाँ सा। और आगे हामी हो राजा दुष्यंत। दुष्यंत। दुष्यंत रे बीने वो पुत्र हुयो राजा भरत। भरत। जको ने माथे तो नाम देश रो नाम पड़ियो भारत। भारत। और जको जम्बूदीप में नवखंड बणिया, इने मायने जको अपणो आज देश है जको भरतखंड में आवे। भरतखंड में आवे। ओ राजा हो भरत जिकने कहता जड़ भरत। जड़ भरत। जड़ भरत, जड़ किने किया करे? मूर्ख आदमी ने। मूर्ख आदमी। मूर्ख आदमी वे जणा पगां नी होता, हाव जड़ है रे। हाँ। अर मारवाड़ी भाषा में जको हाव जरड़ी ज कहवा। हाँ। क्यों तो हाव जरड़ है, कीं हमजे को नी। और शास्त्र री भाषा रे मायने केवे जड़, जड़ यानी मूर्ख। मूर्ख। तो मूर्खता कीकर प्राप्त हुई, कीकर नी हुई, वा ई बात बताऊं आपने। बताओ सा। तो दो तो भरत ए वेगा, जो एक तो ऋषभ देव जी रा पुत्र है जड़ भरत। जड़ भरत। एक राजा दुष्यंत रा पुत्र, माता शकुंतला रा पुत्र है भरत। भरत। और तीसरा भरत जी आए अयोध्या रे मायने राजा दशरथ जी रा पुत्र, जको ईश्वर राम जी, राम जी रा छोटा भाई है। छोटा भाई है। और 14 साल राम जी वन में रिया नी, जिते भरत जी महल में नी रिया। को रे। महल रो राज भोग खाणो नी खायो। नी खायो। कंद मूल फल खान पेट भरता के भाई जिण तरीके ऊं म्हारा मोटा भाई राम जी जंगल में रेवे नी। हाँ सा। ज्यूं आप ही अयोध्या नगरी छोड़ दी। छोड़ दी। पाड़े गांव हो नंदीग्राम। नंदीग्राम रे बारले पाड़े मंदिर रे मायने रेवता। रेवता। नीचे डाबड़ो बिछान हुवता। और के भाई राम जी जमीन रे माथे हुवे जणा मैं भाई रे बराबर नी हूँ। नहीं हूँ। मोटा भाई। मोटा भाई। जमी माथे हुवे तो मैं बारी बराबरी नी करूँ, बराबर नी हूँ, जण जमी में खाडो खोद। खाडो खोद। और ईश्वर राम जी उणे मायने भरत जी आराम करता। आराम करता। एड़ा मर्यादा पुरुषोत्तम तीन भरत हुया और तीन ही भरत एक एक बढ़कर हुया। बढ़कर हुया। अब जड़ भरत ने आपने को जम्बूदीप रो राज मिलियो, तो उणा नव खंड कर और आठ खंड आपरा आठ भाइयां ने बेच दिया। और एक खंड है जिको भरत जी राखियो आपरे खने। ठीक है नी? ठीक है सर। जणा कवि लिखियो कि नमो भरत चक्रवर्ती जिने किए नवखंड। नवखंड। बहुत चक्रवर्ती सम्राट राजा हुयो भरत, जड़ भरत ई कम हो को नहीं। नमो भरत चक्रवर्ती जिने किए नवखंड, अष्टखंड भ्रातन के, भ्रात केवे भाई ने। भाई ने। छोटा भाई हा जका ने ईश्वर राम जी आठ खंड रो राज राजा हूंप दियो है। दियो है। अष्टखंड भरतन को, एक खंड आपको। आपको। आपरे पेट पालने वास्ते एक राज। और खर्चा रे वास्ते न आपरे घर लुगाई टाबर रे वास्ते आपरे एक खंड आप राखियो। राखियो। एक जम्बूदीप रा नौ टुकड़ा कर दिया, आठ टुकड़ा है तो राज आपरे छोटा भाइयां ने हूंप दियो और एक खंड आप राखियो, उणो ज नाम पड़ियो भरतखंड। भरतखंड। और भरतखंड रे बाद में इस देश रो नाम पड़ियो दूसरे राजा भरत रे नाम रे माथे भारत। भारत। जणा कियो नमो भरत चक्रवर्ती जिने किए नव खंड, अष्ट खंड भ्रातन को, एक खंड आपको। आपको। 100 मुनि पुत्रन को दे गयो नरेश देश। देश। गढ़ कीके तट जाय कीनो तप बाप को। आपको। जणा के निमित्त कर्म पाई मंजन करत मुनि, मृगी गर्भ डारियो करी सिंह के आघात को। आघात को। आगे लिखियो के राधो कहे यद्यपि जंजाल तजी लीनो योग। योग। मृग छोरा छूजत ही भंग भयो जापको। जापको। अब ई दूवा रो कांई अर्थ बणियो ईश्वर राम जी? हाँ, कि राजा भरत राजपाट करने रे बाद रे मायने आपरे बेटा ने हूंप दियो राज। राज। और कह्यो भाई मैं तो जंगल में जान तपस्या करूं। अब तपस्या रो नेम क्यों लियो? के आपरा पिताजी जको हा नी ऋषभ देव जी। ऋषभ देव जी। ऋषभ देव जी जंगल मायने जाय और एक अवधूत रूप धारण करियो। करियो है। अवधूत किने के? जको जैन साधु शरीर माथे पानकट कपड़ो नी राखे। एड़ो मतलब विकराल रूप कर और वे तपस्या करी। 12 जका आगे शिष्य चेला बणिया नी। हाँ सा। जिणूं आपण ई संसार में जैन धर्म। जैन धर्म। जैन धर्म रे मायने जैसे आज अपने हिंदू सनातन धर्म संस्कृति में भगवान विष्णु रा 24 अवतार है। 24 अवतार। जिने आपां 24 अवतार किया करां। हाँ सर। तो अपने सनातन हिंदू धर्म रे मायने है विष्णु भगवान रा 24 अवतार। अवतार। कच्छ, मच्छ, वाराह, नरसिंह, बावन, परशुराम, बुद्ध, निकलंक, रामचंद्र, हंस, धरोहर, धैनतर, जगरक्षक, बद्रीदत्त, कपिल देव, सनकादिक। सनकादिक। इण हिसाब रा नाम रा 24 अवतार है। अवतार है। लाला 23 अवतार आज तक वेगा। कलयुग रे मायने बुद्ध और निकलंक दो ही अवतार रो लेख है, जिणमें बुद्धि रो अवतार तो वेगो। हाँ। जको मोबाइल ले, हवाई जहाज ले, कंप्यूटर ले परा और फोटो फिंगर री चीजां बापर गी है। फोन रे खटके रे माथे अंगूठो ठोकर आगे फिंगर मिले, हाँ, तो ही लॉक खुले। खुले। नियां लॉक खुले को नी। ओ सब मतलब बुद्धि रो प्रकाश है। हाँ, बुद्धि। बुद्धि रो प्रकाश है। तो कलयुग रे मांई राम जी बुधा अवतार तो वेगो। हो गयो। और कलिंग अवतार बाकी है। वो कणा वेला, कलयुग रे मायने घोर पाप छाई जी। उण टेम रे मायने वो कलिंग अवतार वे। जणा कवि लिख्यो, तांबा बरगी घाणियां बणेला, लोह री लाट बणेला। राय साहिब रा नाम रा बैल उण घाणी रे मायने जूतेला। जूतेला। जणा नुगरा माणस री खोपड़ियां रो तेल पड़ेला। पड़ेला। उण उजाळे धणी परण पधारे, मेघड़ी ने कलिंगनाथ फेरो खावेला। खावेला। अजमल सुत रामदेव हाके जुग चौथे में आवेला। आवेला। ए बात रामदेव जी महाराज हरजी ने कही। कही। हरजी पूछ्यो, बाबूजी, कलयुग रे मायने घोर अपराध, घोर पाप छाई जाई चारूं मेर। मेर। चारूं मेर धर्म री नाश्ती हो जाई, पाप रो बोल बालो हो जाई, जणा कांई काम वे? जणा भगवान रामदेव जी महाराज हरजी ने कियो, हरजी, भगवान रो 24वों अवतार जको है, वो कलंकी अवतार बाकी है, काले घोड़े माथे सवार वे वे। और दुष्टां रो विनाश कर, कलयुग रो अंत कर और पाछी बे धर्म री स्थापना करेला और धरती रे माथे पाछो सतजुग लावेला। सतजुग लावेला। तो राजा विचार करियो रे, अपणा पिताजी ऋषभ देव जी राज भी करियो और बाद रे मायने कितो बड़ो साधु धर्म लियो। लियो। और आपरे नाम रो ऋषभ देव जी जैन धर्म चलायो। चलायो। तो जैसे अपणे सनातन धर्म में 24 अवतार है, ज्यों जैन धर्म में 24 तीर्थकर बोलिया करे। 24 तीर्थकर, आपां तो कां अवतार। अवतार। बे केवे 24 तीर्थकर। तीर्थकर। जैन धर्म में 24 तीर्थकर है। हाँ। 24 तीर्थकर रे मायने पहला ही तीर्थकर है जका ऋषभ देव जी है। ऋषभ देव जी। बांने जी संसार में जैन धर्म री स्थापना करी। करी। जैन धर्म रा मेन जका संस्थापक हा नी, जैसे जसनाथ जी महाराज जसनाथ जी धर्म बणायो। बणायो। गुरु जम्भेश्वर भगवान विश्नोई धर्म री पंथ री रचना करी। रचना करी। गुरु नानक सिख धर्म री रचना करी। करी। तो वैसे त्रेता युग में ऋषभ देव जी ने जैन धर्म री रचना करी। रचना करी। जैन धर्म आज रो नी है, जैन धर्म बहुत ही पुराणो है। पुराणो है। ऋषभ देव जी अयोध्या नगरी रा सूर्यवंशी राजा। राजा। वांरा पुत्र जड़ भरत हुया और नौ बंट कर परा भरतखंड रो राज करियो। बाद में पुत्रां ने राज देर जंगल में माला फेरण जाता रह्या। अब बैठा बैठा ईश्वरराम जी जंगल में माला फेरे। फेरे। और भगवान नो हमेशा जाप करे, एक मिनट ही माला बंद करे को नी। माला फेरता फेरता जची रे हालो कनी गडकी नांव री नंदी बेवती। बेवती। हालो नंदी माथे जको बढ़िया हिनान करिया। हिनान करा। और कपड़ा धोया मां। अब ईश्वरराम जी कपड़ा दूजा धोणे रो हिनान करणो विचार कर और राजा अपने कु भरत जी नंदी रे माथे जाता रह्या। अब जाने तो नंदी रे मायने खूब छिमकियां लगावे, हिनान करे। हाँ सा। अठीने एक गर्भवती हिरणी ही, जिने बाल बच्चो वेणो। हाँ। बा बिचारी लिचू भाई पाणी पीवणे वास्ते ईश्वर राम जी बठे आ गी है। अब तीर रे माथे ऊभी मिर्गी पाणी पिए। पिए। अठीने हमी झाड़ी रे मायने बैठो शेर। शेर। घणो ही नदी रे पहले किनारे हो। हाँ, पण वो शेर झाड़ी मूं निकल ने गरजना करी। करी। गरजना करता ही मिर्गी ही बिचारी, जीव मिर्गी रो बहुत काचो होता। काचो है। कोई शिकारी पकड़ी नी, कई कीरो तो डरते ही काळजो फाट ने खत्म हो जावे। खत्म हो जावे। आ मिर्गी उण सिंह री आवाज हुणी ईश्वर राम जी। और हुणता ही उण मिर्गी रो गर्भ हो जिको गिर गियो है। गर्भ गिरियो जिको वो गर्भ तो पड़गो नंदी रे मायने। मायने। मिर्गी रो। हाँ सा। गर्भ नंदी रे मायने पड़गो और मिर्गी जको आगे जागे तड़ाच खाल खत्म। खत्म। अठीने तो बा ब्याई शेर री गरजना हूँ। और वो गर्भ हो जो जन्म दे बच्चो तो पड़ियो पाणी में। पाणी में। आ पड़ी तीर माथे, जीभी हा निकल गियो है। अब सांसा निकली, राजा हिनान करे न वो जलमतो बच्चो मिर्ग रो। हाँ। तिरतो तिरतो आवे। आवे। राजा मिर्गी ने पड़ती मरती देखी न कियो, हे ले भगवान, आपणी आंखियां आगे कड़ो पाप हुई। पाप हुयो, कितनी माला फेरी। और देखो, अबे राजा तो बे जल में ऊभा तो आपरी भगवान नी माला फेरता हा। फेरता। पण देखो, वो लिखियो नी कि भाई भंग जाप हुयो। ठीक है नी? हाँ सर। बी मिर्गी ने देखण लागा, करण लागा, जिते वो आपरी तपस्या माला भंग हो गी है। आ तपस्या माला भंग हुई, खट उण बच्चा ने बढ़िया पाणी में हिनान हिनान कराई परो और आपरो आश्रम हो जठे लियाया। लियाया। अब आश्रम रे मायने लाई परा अर आपने उण बच्चा रो पालन पोषण हरू कर दियो है। पालन पोषण हरू करियो और आपणे को पालन पोषण करे ईश्वर राम जी। हाँ जी। धीरे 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 वो बच्चो बड़ो हुयो। बड़ो हुयो। और वो आश्रम रे खने ईज आपरो रमतो खेलतो, दिन भर चुगो करतो आ जावतो। आ जावतो। एक दिन एड़ी रचना हुई, आगे मोटो कोई मिर्गा रो कोई डार हो, मोटो कोई टोळो हो। टोळो। और बी टोळे में रळगो। ओहो। ए जंगल में बैठा माळा फेरे, दिन बदगो अडीके, पण वो आयो को नी। मिर्गो नी आयो। उण टेम रे मायने राजा विचार करे रे, ओ काई मामलो हुयो? अर मिर्गो गयो कठे? गयो कठे? अब उण मिर्गा ने होजणे रो विचार करियो। करियो है। और होता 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 बड़ो भारी एक कलिंजर रो बड़ो भारी जंगल हो। हाँ सा। और उण जंगल रे मायने आप साधु बणियोड़ा, अर बीने होता होता जाता रिया। अब होता होता आपणे को गया, पण वो मृग तो मिलियो नहीं। मिलियो नहीं। मृग मिलियो नी, जणा बी मृग रे मों रे मायने आठ पौर माळा फेरे तो जीव लागे नी। लागे नहीं। और उण मृग रे मों में राजा री मृत्यु हो गी है। मृत्यु हुई जणा शास्त्र रो ईश्वर राम जी वो लेख है। हाँ सा। कि आशा जठे बासा, सुरता जठे मकान। मकान। अंत समय जीव रो हंसो निकले। निकले। देह रे मायनूं। हाँ सा। और उण टेम रे मायने जीव जिण जगह जातो रियो, उण जगह पाछो जन्म मिली। ओहो। इणे वास्ते संत महात्मा केवे, भाई, आशा जठे बासा, सुरता जठे मकान। मकान। अब उण मृग रे मों रे मायने खत्म होणो राजा, मृग रो शरीर मिलगो। मिलगो। और मृग जूणी ने भोगता भोगता ईश्वर राम जी, मृग जूणी ने भोग और उण लारले जलम में राजा हर बहुत अच्छी जड़ भरत रे तपस्या करियोड़ी ही। करियोड़ी। इणे वास्ते पाछो बाने ब्राह्मण रे घर में जन्म मिल गयो है। ब्राह्मण रे घरे मायने जन्म मिलगो, तोई बाने वो लारला दो जन्म याद। याद। के भाई पहले जन्म में मैं जड़ भरत नाम रो बहुत बड़ा राजा हो। राजा हो। और बाद रे मायने भाई मिर्गे ने पालियो, मिर्गी मरगी। और उणो पालन पोषण करियो, धीरे धीरे जीव है जको मृग में जाणा हूँ, आपणे मृग री जूणी मिली। मिली। पण उण लारले जन्म री भक्ति करियोड़ी ही, जणा आपां आगे 84 में नी गया। हाँ, 84 में। नहीं तो जीव आगे 84 में जातो रहतो नी, तो 84 लाख जूणियां भोगणी पड़ती। भोगणी पड़ती। पण राजा रे कांई के लारले जन्म ही माळा फेरियोड़ी। माळा फेरियोड़ी। इणे वास्ते पाछो ब्राह्मण घरे जन्म मिलियो। लियो। लारला दो जन्म याद होणे रे कारण ब्याह शादी करी को नी। सन्यासी बणगा। सन्यासी। अब सन्यासी बण अर बड़े भारी जंगल में जाए ईश्वर राम जी। हाँ सा। और बी ब्राह्मण शरीर में ही राजा जड़ भरत माळा फेरणी चालू कर दी है। अब राजा तो जड़ भरत बैठा बैठा माळा फेरे। फेरे। अने उण जंगल में कई आदिवासी लोग रहता। हाँ, रहता। मालवा प्रदेश में आज भी आदिवासी खूब है भाखरां में। और जंगलां में आदिवासी लोग रेवे। रेवे। आदिवासी लोगां रे कई के बा जकी देवी वे नी। हाँ। आदिवासियां री। हाँ। उण देवी ने हर 6 महीने एक मिनख रो भख देणो पड़े। देणो पड़े। बा देवी है। हाँ। जको बा आदिवासियां ने हर लड़ाई में, झगड़े में, चोरी में, सब जगह साथ देवे। साथ देवे। साथ देवे, पण बा देवी साल में दो भख मांगे। दो भख मांगे। और दो भख ई सा राम जी, साधारण भख ऊं काम चले को नी। भख ई केरो लेवे? मानखे रो। मानखे। मनुष्य रो। मनुष्य रो। मनुष्य रे भख बिना देवी प्रसन्न वे को नी। ओ आदिवासी रो राजा आपरे नौकर चाकरां ने हुक्म दियो, भाई जाओ और जा परा कोई बढ़िया बलि लेन आओ। लेन आओ। जको देवी ने चढ़ावां और बढ़िया देवी ने खुश करां। खुश करां। जणा कवि आपने को लिखियो है कि गोंडवाणो देश तहाँ देवी का अधिपत एक। गोंडवाणो देश रे मायने बहुत ही बड़ो देवी रो स्थान। हाँ सा। गोंडवाणो देश तहाँ देवी का अधिपत एक, छठे मास मांगे बलि। बलि। छठे महीने। हाँ, छठे महीने। बलि मांगे। साल में दो बार होगी। दो बार होगी। छठे मास मांगे बलि, माणक के शीश कोई। मनुष्य को। माणस रो, मिनख रो। मिनख रो। मिनख रे माथे बिना देवी खुश वे को नहीं। छठे मास मांगे बलि माणस के शीश की, ऋषि हेतु खेल खेल, क्षितिभुज ताके चर, परित ते लाए उन पेश कियो ईश की। महात्मा जी मिलिया जंगल में। बैठा माळा फेरता, अर बे आदिवासी नौकर होच्यो रे, आपणे तो गोट जोरदार मिली है। हाँ, है नहीं। हैं? पर जाणो कठे को पड़े। हाँ, पकड़ी के ले आए पेश कियो ईश की। जणा के भूप रीझ्यो देख रूप, तुष्ट हो करई पुष्ट। पुष्ट। अष्टमी को अर्पे मुनि जालप न रीस की। राधो देवी देख ऋषि नृप को कीनो नाश। नाश। ऐसे मुनि मारे हूँ तो चोर जगदीश की। अब ई दूवे रो कई अर्थ हुयो, देवी के एड़ा मुनि ने मारे मैं भगवान री भी चोर, राम जी री, जगदीश की यानी परमात्मा। परमात्मा की। अब मैं भाई राजा ने बा बलि लाई परी, महात्मा जी ने पकड़ अन पेश कर दिया है। महात्मा जी ने पेश करिया, जणा की तो महात्मा जी जीम जीम और शरीर में हष्टपुष्ट हइया। हाँ सा। राजा कियो भाई अजे बलि देणे रे आडा दिन पड़िया है, पड़िया है। 10-15। जिते बढ़िया बढ़िया काजू, किशमिश, बिदामा, अखरोट, और बढ़िया खिलाओ, एकदम हष्टपुष्ट करो। हष्टपुष्ट। अब राजा रो ऑर्डर दिया, बदांडा बदा आदिवासी जंगल में रेवणिया। हाँ। और बांरे घरे खाणे पीणे री कमी ही को नहीं। हमें बे आपणे को तरह तरह री चीजां बूझता खाड़णी हरू करी। करी। ए ऋषि राम जी खाड़ता खाड़ता एकदम बढ़िया हष्ट पुष्ट बणा दियो है। हष्ट पुष्ट बणा देवी आलो बो दिन आयो तेरस आलो। आयो। अर लजार मंदिर रे आगे बलि खड़ी कर दी है। खड़ी करी बलि आपणे को, और बो आदिवासी राजा खुश होयोड़ो के एड़ी बलि आज तक की देवी रे चढ़ी को। एड़ो तो हष्ट पुष्ट, एड़ो ताकतवर। हाँ। एड़ी बलि चाढ़ां नी जणा आपाणी देवी आपां ने मोटो वरदान दे। कई वाह भाई भगत, आज तक बलियां घणी दी, पण एड़ी बलि हाथ आई को नी। बहुत खुश हुई। अब वो राजा होच्यो देवी बहुत खुश हुई। जैसे ही जलाद ने हुक्म दियो और जलाद ले तलवार नजदीक आयो बतीसो चाढ़णे वास्ते। वाह। और देखो हामी बा माटी पत्थर री प्रतिमा देवी री। देवी री। खट देवी री उण माथे नजर पड़ गई है। देवी री नजर पड़ी सर राम जी। अर देवी मन में होच्यो, रा रा, राजा को थे। ओ तो जंगली राजा महा मूर्ख है। मूर्ख है। हाँ। इने ठा नी है कि आपां बलि किनी देवां। किनी देवां। नंबर पहले मैं तो पहले जलम रो राजा जड़ भरत। जड़ भरत। दूसरे रे मायने मृग री जूणी रे मायने भोगी मृग री जूण। जूण भोग रहे। बा भोगर ओ जलम ब्राह्मण रे घरे मायने लियो है। और दूसरे रे मायने महात्मा भगवान री माळा फेरणी हो। माळा फेरणी। जणा देवी विचार करियो, इने मारी जणा ब्राह्मण है। पहलो तो ब्रह्म हत्या रो पाप। पाप। और दूसरे रे मायने भाई, ओ है महात्मा साधु, माळा फेरणी हो। माळा फेरणी हो। बलि लावणी तो कोई आम आदमी री लावणी। हाँ, लागणी। और वो तो भगवान रो भगत है, परमात्मा रो, माळा फेरणी हो। हाँ। और इणी पकड़ परान, आदिवासी कीं हमझे कोई नी। पकड़ परान लान खड़ो कर दियो। खड़ो कर दियो। खट देवी एकदम ईश्वर राम जी विकराल होगी है। अब देवी विकराल वे परी और उण मूर्ति रे मायनूं आवाज करी है। आवाज नेकी, कियो राजा फटाफट इने खोल। ए हाथां में हांकळां, पगां में हांकळां घालड़ी नी। खोल। क्यों मारे जणा पछे बे हाथ न पग न बांध परो, पछे मोटो है खूंटा रे माथे यूं माथो टिकाई परो, पछे तलवार चलावे। चलावे। देवी कयो खोल इने फटाफट, महात्मा है, इने दुख नी देणो। अर जे नी खोलियो तो मैं थारो सर्वनाश कर देऊं। और राजा हाथ जोड़ आदिवासी ने कियो, ए मातेश्री, आपने खुश करने वास्ते तो शिकार लायो। लायो। हाँ। के भाई देवी ने चढ़ाऊं, हर छठे महीने आप तो बलि मांगो हो। मांगो। देवी कयो बलि तो मांगूं, पण बलि कोई ऐसे पुरुष री चढ़िया करे जो अज्ञानी वे, अज्ञानी वे। ज्ञान नी वे, मूर्ख वे। मूर्ख वे। वीर वे। ओ तो महान महात्मा, हाँ, राजा जड़ भरत, इणी बलि मैं लेऊं। जग में इणो जन्म ब्राह्मण है, घर में ब्रह्म हत्या रो पाप। पाप। अगर इणो तू माथो फाड़ देतो नी, तो मैं ही भगवान री दोषी वेती। और थारो सत्यानाश करिया बिना छोड़ती को नी। ओ भगत तो देवी रे पगां में पड़ गियो है। भगत पगां रे मायने पड़ियो और देवी साक्षात चार भुजा धारण कर और महात्मा रे हामी खड़ी हुई। दर्शन दिया है। महात्मा रे हामी खड़ी वे ईश्वर राम जी, देवी खुद जार पगां रे हाथ लगाया। लगाया। पगां रे हाथ लगार महात्मा जी माफी मांगी। गलती मांगी। कियो हे महात्मा, हे ऋषि, ए बेचारा आदिवासी है, जंगलां में रेवणिया है, और अने आगे कुण आदमी है, कुण नी है, इण बात रो इतो अने ज्ञान है को नी। ए तो खाली शिकार में हमजे, बलि में हमजे। हमजे। अने आ ठा कोनी, पहली बात तो जन्म से ब्राह्मण, दूसरे रे मायने माळा फेरणी हो भगवान रो भगत। भगत। और इण वास्ते अगर बलि चढ़ जावती तो देवी कयो मैं खुद भगवान ने मुंडो बतावा जेड़ी रहती को नी। इणे वास्ते बाबजी ओ तो महान मूर्ख है, इणे माथे आप कोई कोप मत करजो। और सब आपने जो लाया पकड़न महात्मा जी ने दुख दियो, इणे वास्ते देवी कयो मैं आपरे चरणां में मस्तक रख और माफी मांगूं। माफी मांगूं। अब साक्षात जगदम्बा देवी हो तो आप ईश्वर राम जी जिणे चरणां में पड़ माफी मांगे। मांगे है। जणा बठे राजा जड़ भरत ने ज्ञान हुयो। ज्ञान हुयो। और मन में विचार करियो, वाह भाई भगवान, वाह भाई भगवान, वाह रे भगवान, देख तू संसार रे मायने राम जी री नाम री शक्ति ऊंची कोई शक्ति है को नहीं। नहीं, हमारा अपन। हैं? अगर आपां भगवान रा भगत नी वेता तो अठे मौत थी। मौत थी। जणा ईश्वर राम जी कवि कयो कि जिनको राम भरोसो भारी। भारी। जो परमात्मा रो नाम लेवे नी, वो इंसान संसार में कठी फिरे, उणो कदी अनिष्ट नी वे। अनिष्ट नी वे। कदी उण हाथे गलत घटना घटित नी वे। क्यों? कि जो इंसान अपने आप को परमात्मा रे चरणां में समर्पित कर दे और सुबह शाम लिरीजे जेड़ा भगवान रा दो नाम लेवे, लेवे। तो परमात्मा उणी रक्षा करे। परमात्मा रक्षा करे। आपां अपने भी भगवान ने याद ही नी करां, हाँ। तो परमात्मा आपणी रक्षा कीकर करी? करे। ओ भाई। जिनको राम भरोसो भारी, जिनको डर क्या लागे। लागे। अरे भाई, भूत पलीत डाकण और स्यारी देखते ही दूरा भागे। भागे। इण हिसाब रा परमात्मा रा भगत ने देखे नी, हाँ, जणा भूत पलीत डाकण स्यारी संसार रो केड़ो ही सकु हिसक प्राणी जीव वे नी, भाई भगत रे नेड़ो आ सके को नी। जणा महात्मा जी ने पाछा छोड़िया और गया जंगल में जाय बहुत बड़ी तपस्या करी। तपस्या करी। और तपस्या करी ईश्वर राम जी और पाछो आगे बहुत ही बड़े ठिकाणे बहुत ही अच्छे राजघराणा में पाछो राजा जड़ भरत रो जन्म हुयो। जन्म हुयो। और भगवान री माला फेरी, तपस्या करी, खाया पिया और आनंद मंगल करिया। करिया सा, एड़ी बात हुई।